नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो SPG 02 vlog video में घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही सुंदर ज्ञानवर्धक बात सुणावां। आज री जो अपनी बात है, वा बात है एक सेठ और एक बैरूपिये री। बैरूपियो आपरे इनाम री जिद रे माथे अड़ियो रियो और सेठ इनाम नी देवण री जिद माथे अड़ियो रियो। तो आ न्याय री बात है दोस्तों, आप इण वीडियो ने लास्ट तक जरूर देखजो और आपने कमेंट करन आ बात बतावणी है। तो जिद तो दोनों री ही, पर असली जिद किणी ही और आपरी जिद माथे सही कुण हो, बैरूपियो या वो सेठ? तो इण बात ने पूरी सुणजो और वीडियो ने आप हमें लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आज आपने अरूबरू कराऊं नीमाराम जी देवासी हूं। तो आज अपने हाथे मेहमान है नीमाराम जी देवासी और हुंकारा भी देला और पहली बार कई दिनों वीडियो में शामिल होया है। जय हो। तो नीमाराम जी, सबऊं पहला तो आपरो बहुत बहुत स्वागत है और आज बहुत बढ़िया काम कियो जको आज इण स्टूडियो रे में आप इण वीडियो रे हाथे अरूबरू होया। जय हो। तो नीम जी, अपनी बात है, एक पहला री टाइम री कोई बात है। अरे। एक नगर रे मो कोई धनपत लाल नाम रा कोई सेठ जी होता। अरे सा। तो सेठ धनपत नगर सेठ हा, कने धन संपत्ति री कोई बात री की कमी नी ही। अरे। आप जाणो, पग दे उठे कळीजे, एन हाथ भरे उठे हाथ भरीजे। अरे। सेठ जी रे आगो दियो पासो पड़े, धन संपत्ति री तो कोई पार हो कोनी। अरे। अब सेठ जी नगर सेठ हा, गांव रे मो सेठ जी री बहुत अच्छी पैठ ही। अरे। तो सेठ जी कई करता कि आपरे जो जमीन जागीरी होती नी, अरे सा। उण जमीन जागीरी ने गांव रे किसानों ने दे देता और किसान लोग उण जमीन रे मो खेती करता। अरे। एन उणे बाद रे मो जको धान पाकतो नी, उण धान रे मो नीम जी 30% किसानों ने देता ने 70% वे सेठ जी ले लेता। अरे। मेहनत हैंग कुण करता? किसान। अरे। एन जो धान होतो जको सेठ जी आपरे व्यापार रे मो शामिल कर देता, आपरे खजाने रे मो राख देता। अरे सा। तो यूं करते करते सेठ जी तो बहुत बड़ा सेठ बन गया, करोड़पति सेठ बन गया। एन अठीने उण नगरी रा एक राजा हा। अरे। राजा तक आ बात पूगी, राजा मन में विचार देख्यो, भाई, अपने नगरी रे मो सेठ है, सेठ बहुत बड़ी अनीति करन ढूक गया। अरे। अब नगरी रे मो गरीब लोगों री सहायता करने रे बजाय वांरे हाथे लूट मार शुरू कर दी। अरे सा। जेड़ तक धनपत लाल ने इण बात रो एहसास नी करावां, जेड़ तक सेठ धनपत लाल आपरो ओ मार्ग कदी नी छोड़े। अरे। पर सेठ है और सेठ नगर रे मो कई लोगों री सहायता भी करे, गयों ने उधारो मिले उठे गयों ने। अरे। तो अपे यूं करो, वने खाली रस्ते लावण वास्ते कोई एड़ो प्रयास करो। अरे। तो राजा कई कीनो नीम जी। अरे सा। राजा री नगरी रे मो कहूं बैरूपिया रेवता। अरे। अने बैरूपियो रो तो आपने ठा है, बैरूपियो रो कहूं धंधो वे। अरे। वे आपरो अलग-अलग रूप बना दे, लोगों ने खेल बतावे, एन लोगों रो मनोरंजन करे और हाथे हाथे आपरो गुजारो भी कर ले। अरे सा। आजीविका भाई है। अरे। तो बैरूपियो री बस्ती रे मो एक किशन नाम रो कोई बैरूपियो हो। अरे। वो एड़ी कला रो जानकार हो। अरे। लोगों ने इण तरीके हूं वो मार्ग लावतो, उण आदमी ने होमले ठा ई को पड़तो नी, अपे कठे हां न किण मार्ग कीकर बुआ। अरे। एक दिन राजा आपरे एक आदमी ने भेज्यो। अरे। के जाओ, उण किशन बैरूपिये ने तुरंत दरबार रे मों हाजिर होवण रो आदेश दे। अरे। और कह दीजो, राजा आपने दरबार रे मों बोलावे। बुलावे। अरे। वाह नीम जी वाह। अरे सा। अब राजा रो आदमी उण किशन बैरूपिये रे कने जावे और बैरूपिये ने जान कहे, भाई देखो, आपने राजा बुलाया है। अरे। अब वो बैरूपियो कई बार राजा रे दरबार में गयो होड़ो और अच्छा अच्छा खेल भी दिखायोड़ा हा। अरे। राजा कई बार उण बैरूपिये ने मान सम्मान दियो और इनाम देन उठूं बहीर कियो। अरे। देखो, आदमी ने मोटो ओहदो कदी प्राप्त हुवे? अरे। जठे कोई मोटा मंस मिले और उण मंसों रे माथे उणरो सम्मान वे, बड़ा आदमी सम्मानित करे, जद उणने बड़ो ओहदो हासिल हो जावे। अरे। राजा रे दरबार रे मों बैरूपियो कई बार सम्मानित होयो। अरे। राजा उणने राजकोष हूँ कई बार उणने इनाम भी दियो। अरे। इण वास्ते बैरूपिये ने राजा अच्छी तरह ओळखता। अरे। वो बैरूपियो बोलणो भी बहुत अच्छी तरह हूँ जाणतो। अरे सा। और बोली रे में उणी शुद्धता ही। अरे। सटीकता हूँ बात करतो। अरे। इण वास्ते राजा उणने दरबार रे में बुलायो। अरे। अब राजा रे दरबार रे में आयो, राजा उण बैरूपिये ने कह्यो, भाई आयो? उण हाथ जोड़न कह्यो, हाँ महाराज, आयो। आयो। म्हारे वास्ते कांई आज्ञा है? हे महाराज, कोई म्हारे हूँ कोई गलती तो नहीं हुई? अरे। अब राजा रे होमे जावे, पहला राजाशाही राज हो, गंवार रा तेल पड़ता नीम जी। डरता मन। डरता। अरे। एन बैरूपिये ने इण बात रो डर हो कि म्हारे हूँ कोई गलती हुई, राजा मने हाका करी, कूटी तो कहूँ ठा। अरे सा। राजा कह्यो, डर मत भाई, आज थारो ही कोम पड़्यो। अरे। कह्यो, महाराज, म्हारो कांई कोम पड़्यो? एन म्हारे लायक कोई कोम वे तो मने भळाओ, मैं करने तैयार हूँ। तैयार। राजा कह्यो, भाई, अपणे नगरी रे मों एक धनपत लाल नाम रो एक सेठ है। अरे। धनपत लाल सेठ ने सही तरीके हूँ मार्ग लावणे रो काम ओ थारो है। अरे। क्योंकि सेठ रे कने पैसा तो घणा ही है, नगर सेठ है, पण सेठ थोड़ी अनीति करण ढूक्या। अरे। और कह नी, अनीति से जात है राज, तेज और वंश। वंश। और तीनों ताळा दे गया रावण, कौरव, कंस। कंस। अरे। अनीति किन्नी नी चली है। अरे। और सेठ जी अनीति करण ढूका और भोले भाले किसानों ने वे जको धोखो दे, अन वांरे कनूं मेहनत करावे, अन धन संपत्ति है जकी आपरे खजाने में लूट लेता। शामिल कर दे। अरे। अब आप जाओ, सेठ जी ने मार्ग लावणे रो प्रयास करो। अरे। और उण बैरूपिये कह्यो, हे राजन, आप म्हारे माथे इतो विश्वास जतायो है, आप म्हारे माथे भरोसो कियो है कि मैं आपरो काम वो कर सकूं। अरे। तो राजा, आपरो सहयोग होई एन आपरो आशीर्वाद म्हारे हाथे रही, तो मैं सेठ जी ने जल्द ही एक अच्छे मार्ग माथे लावणे रो कोशिश करूं। कोशिश करूं, प्रयास करूं। अरे। अब वो किशन नाम रो बैरूपियो राज आज्ञा ले, राजा रे दरबार रे मों आज्ञा ले, अनुमति लेता थका उठूं रवाना हुआ। अरे। और सीधो है जको उण धनपत लाल सेठ रे घर रे आगो पासो होवा ढूको। अरे। देखो, आज यो दो नंबर री कमाई करे, काळो धन भेळो करे। अरे। वोने किण बात रो डर है? वोने डर कहणो है, कोई दिन अपणे घरे इनकम टैक्स पड़ी, उण दिन अपणो धन हैंग ले जाई। ले जाई। अरे। और जको चोरी करे, उणने तो आवारसी रो डर वही है। अरे। भाई, चोरी करो तो एक दिन पकड़ी जाओ, अने पकड़ो जणो अपने सजा मिली। जरूर मिली। अरे। अने कमायोड़ो धन यो हजे कोनी। अरे। सेठ जी ने पूरो डर हो कि भाई राजा तक अगर कदी बात पूगी, अन राजा ने इण बात रो पतो लाग गयो कि सेठ भोले भाले किसानों ने लूटे, अन बोने ठग ठग धन भेळो करे। अरे। तो राजा अपने सजा जरूर जरूर देला। अरे। इण वास्ते दोपहर रो टाइम हो। अरे। सेठ धनपत लाल रे 10-12 मुनीम हा। अरे। मुनीमों माथे काम हालतो। अरे। सेठ जी घर रे मों आप जणो झारो करता, रोटी जीमता। अरे। सेठ जी रे मुनीम बारे बैठा। अरे। उण समय रे मों व्यापारी टेम रे मों एक मोटी मोटी दाढ़ी, एन माथे में टोपी पेरुड़ी। अरे। हाथ रे मों तीन चार किताबों लिवड़ी। अरे। पुस्तकों लिवड़ी। अरे। एन बूट पेरुड़ा। अरे। टाई लगावड़ी। अरे। एन दे सेठ जी रे वण घरे। अरे सा। सेठ जी रे घरे गया न मुनीम जी बारे जान कह्यो, आओ पधारो, कुण? मैं राजा रो कोतवाल हूँ। अरे। राजा रा कोतवाल और सेठ जी रे घरे? बिल्कुल, सेठ जी रे घरे मैं कोई काम आयो हूँ। अरे। क्यों आया? क्योंकि सेठ जी कई लोगों री धन संपत्ति लूट लूट एन आपरे खजाने रे मों भेळी कर दी। अरे। और उण संपत्ति रो मने हिसाब आज सेठ जी कनूं लेवणो है। अरे सा। इण वास्ते मैं सेठ जी कने आयो हूँ। अरे। एन मुनीम देखो सेठ जी रा हा, जिणी खावे बाजरी, उठावे उणी हाजरी। हाजरी। मुनीम जी होळे कोतवाल साहब ने कह्यो, प्रणाम। सेठ जी रो थोरे कईं काम है कोनी, 1 लाख रुपया मैं दिरा देऊं। अरे। और थे थोरा अठूं ई पासा बोलो परा। पासा जाओ परा। एन वण कोतवाल कह्यो, नहीं, इयों पासो को जाईजे। अरे। मैं पहला तो पूरो पूरो हिसाब लेऊं। अरे। और हिसाब लेऊं, मैं कोई रिश्वत खावण ने थोड़ी आयो। अरे सा। मारे रिश्वत नहीं खाणी। नहीं खाणी। मने हिसाब लेणो है, जितो मिनखों रो धन ऐंठोड़ो बो धन हैंग पासो देणो पड़े। अरे। मुनीम कह्यो, थे ठहरो, एन मैं सेठ जी ने जान सूचित करूं, सूचना दूं। अरे। अब सेठ जी रोटी बीजी जीम सळू कर हाथ इयां माळ हुको न बैठा ही जा। अरे। जेड़े बो मुनीम दौड़तो दौड़तो गयो, मुनीम रे बीपी हाई होगी। अरे। धड़कन तेज होगी। अरे। एन चेहरे रो रंग चेंज हो गयो। अरे। एन आकड़तो आकड़तो सीधो सेठ जी कने जान आप जाणो बो इयों तोतो तोतो बोले। अरे। सेठ जी, सेठ जी। अरे तू बेटे रे बाप डरे क्यों, मारे थको तू? हाँ। होयो कऊं, मने कह कन। अरे। के कऊं, थोरे आज ईडी पड़ी है। यानी थोरे राजा रा कोतवाल साहब अठे आई गया। अरे। राजा रा कोतवाल और मारे अठे। अरे। बिल्कुल, बारे खड़ा, मैं तो रोकन आयो पोंतरा। क्यों आया? कि आज थोरे कने हिसाब लेवण वास्ते आया। अरे। एने सेठ जी रे धड़कन बढ़ी, सेठ जी तो है डग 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 धूजे। सेठ जी कहे, अरे मने तो हियो ताव आयो है, थू जान इयों कर, बारे जा, एन वने रोक। अरे। एन विसावणो करन हेठा बैणा, वने सा पा, अरे। पाणी पा, अरे। एन भूखा है तो भोजन करा। अरे। जेड़े वने कह, सोम रा सेठ जी मिली, जेड़े कईं ताव हळको पड़ी तो कऊं ठा। अरे। अब सेठ जी ने बुखार आयो, मुनीम जान कह्यो, भाई सेठ जी ने मैं कहन आयो हूँ। अरे। सेठ जी आप हूँ जरूर मिली, पण सेठ जी आप हूँ मिली सोम रा। जेड़े तक थे थोरे हेठा बो, पाणी पियो, सा पियो, रोटी खावो, थोरो आपरो ही तो घर है। अरे। एन थे आज थे मेहमान कदी कदी आओ। अरे सा। उण कह्यो, देखो भाई, पाणी बीजो मारे पीवड़ो, बोतल मारे पाए है। पाए है। एन रोटी मैं रावळे हूँ जीमन आयो। जीमन आयो। मैं तो मारे काम आयो, वो काम करन अठूं जाऊं। अरे। सेठ जी बोले, सोम रा मिली तो सोम रा हिसाब कर ले, आपणे कऊं। अरे। सेठ जी रे जैसे जणे हिसाब करावे, पण मैं हिसाब करन जाऊं, ई मैं पासो जाऊं कोई। जाऊं। वाह भाई, वो है जको कोतवाल साहब तो बैठ गया, मुनीम उठे दौड़ी दौड़ी फिरे। अरे। मुनीम घणा ही थोरा किया, लाख रुपया, पण कोतवाल लिया। अरे सा। सेठ जी सोम होयो ने होळे मुनीम ने इशारो दियो, अठे आ, हमें थोड़ो ताव हळको है। अरे। वो कईं लाख रुपयो रो कह्यो मोन्यो। अरे। के नाम ही मत लो थे उण धके तो। हाँ। हम के रुपयो रो नाम लियो तो अपन आपने मों दे परा। अरे। जेल में दे। अरे। अन रिश्वत खावणियो आदमी है को, हम के आदमी कोई बीजो ही छे। अरे सा। तो कऊं करणो, कऊं को थे मिलो कन। अरे। अड़ने शाम रो समय होयो, सेठ जी जान कोतवाल साहब ने प्रणाम किया। अरे। एन कोतवाल साहब भी प्रणाम किया। सेठ जी कहे, थे भला आया, बहुत बढ़िया काम कियो। अरे। एन सा पाणी बीजा पीना, एन थोरे हारू मैं मुर्गा बीजा कटाऊं, थोरे जको अच्छो अच्छो भोजन बनाऊं। अरे। के सेठ जी थे मोट महाजन हो, एन मुर्गो रो नाम मत लो। अरे। एन मैं भी तो शाकाहारी हूँ। अरे। भोजन मारे कियोड़ो है, सा मारे पीवड़ी है, मैं तो थोरे अठे हिसाब लेवण वास्ते आयो हूँ। अरे। के हिसाब लेवण आया? हाँ, हिसाब लेवण आया। देऊं भाई तने हिसाब। अब सेठ जी डग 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 धूजे, हेठा बो, मैं थने हिसाब दूं। सेठ जी मोय गया। हमें बे सोपड़ा तो धके पड़्या, पण सोपड़ा फोरे, अड़ला नीचे मेले, नीचला ऊपर मेले, आगा आधा तजूरी में जमावे ने आधा बारे काढ़े। अरे। अब सेठ जी मन में विचार देखे, कोई सोपड़ो एड़ो हाथ लाग जावे, उण में हिसाब बराबर वे तो कऊं ठा। अरे। पण सेठ जी जिंदगी में कदी होवो काम कियो कोनी। अरे। सोपड़ों रे मों तो हैंग दो नंबर री कमाई लिखोड़ी। ले जाऊं कियो। तो ही सेठ जी देखियो, हमें मौत तो आई री। आई री। एन मौत माथे आवे पछे डरणो केड़ो। अरे। चार पांच एक सोपड़ा परा ले खाक में घाल न होळे होळे जावण ढूका। ले जान उण कोतवाल आगे मेल्या। अरे। कोतवाल कह्यो, कईं करूं? हिसाब देवण आयो। नहीं, नहीं, सेठ जी, ये सोपड़ा मोय मेलो परा थारा। अरे। मैं मेलो परा, मतलब बस मैं तो इनाम रो भूखो हूँ, इनाम दे दो, मैं अठूं जातो रहूं। अरे। इनाम केड़ो? के मारा सेठ जी, थे मने ओळखियो कोनी? के ना, मैं को ओळखियो, थू कुण? मैं आपरे गांव रो किशन बैरूपी हूँ। अरे। हैं? किशन बैरूपी हूँ। अरे। एन बा दाढ़ी ने बीजी हटाई ने के वास्तव में वो तो बैरूपी हो। अरे। तो किशन बैरूपी हो तो थारे सहीजे कऊं, इनाम सहीजे बस। मैं मारी जकी कला बताई, उण कला रो इनाम सहीजे। अरे। सेठ जी डावे पग रो पगरियो बारे परो काढ़ ने के थारी टाटे टाट भोंग देऊं, पोसी कर देऊं। अरे। और थे मारे हाथे एड़ो धोखो कियो। अरे सा। एन मने हार्ट अटैक परो आयो होतो तो? तो कांई करता? हैं? हूँ परो मरियो होतो तो कांई करतो? अरे। और थे बहुत गलत धंधो कियो। एन तीन चार एक सेठ जी ऊबा ऊबा ही उण माथे रे मों पगरिया मेल दिया। मेल दिया। तो ई बैरूपियो हागे जगह खड़ो। अरे। कहो मारे इनाम लियो बिना तो मैं अठूं जाऊं कोई। जाऊं। मारे इनाम सहीजे। अरे। कहो इनाम कोनी, थने अण नगर रे मों रेवण रो अधिकार नी है। अरे। मैं कदी जिंदगी रे मों थने अण मारे गांव रे मों गली रे मों देख लियो, थने जीवते ने मार दूं, तू निकल, बाहर निकल। अरे। मुनीमों ने हेलो कियो, मुनीम बोला बोला ऊबा। वो किशन बैरूपियो उठूं खड़ो होयो, रवाने हो ढूको। अरे। बेतो री बेला नीम जी उण सेठ धनपत लाल ने कह्यो, अरे। मारो नाम किशन है और मारो इनाम मैं छोड़ूं नी। अरे। आज नी तो ही पौंसे 15 मारो इनाम मैं लेन जाऊं। लेन जाऊं। बैरूपियो उठूं गयो। अरे। बैरूपियो उठूं गयो परो, अठीने सेठ ने जान बीपी है जको सामान्य हुई। अरे। बीपी स्थिर हुई। अरे। एन 3 दिन वो सेठ जी रोटी खाई, सेठ जी रे तो गोळा न पेसूटियों न हैंग भेळी टळगी। अरे। सेठ जी पेट मळा मळा न आंतरा हैंग फिया दिया। अरे सा। एन तीजे दिन जान सेठ जी ने थोड़ी बहुत एक रोटी भाई। अरे। दळियो पी पी सेठ जी धकावे, करे कऊं, सेठ जी रे तो पगों हेठली जमी खिसक गई। करे कऊं। अब सेठ जी ने थोड़ो भौ लागो। अरे। क्योंकि राजा उण बैरूपी ने कह्यो, सेठ जी ने मारग लावणो है, पण सेठ जी ने दुख नी देवणो। अरे। अब सेठ जी थोड़ो इयो मन रे मों नेसो कियो, अपणे मिनखों रो धन ऐंठणो नी। अरे। अजे तो आकड़िया पण पड़िया कोई नी। पड़िया नी। अरे। एन ओ तो वाकई में बैरूपी हो न राजा रो कोतवाल आयो तो अपणे तो जमीन जागीरी अबे जो हैंग कटी जात, कोई बात रो पतो ही नी लागतो। अरे। अब सेठ जी उण दिन थोड़ो थोड़ो धन संपत्ति आपरे जको गांव रे गरीब लोगों कनूं लेणी कम कर दी। अरे। सहायता करणी तो अजी हुरू को करी नी। अरे। पण एक भजन रे मों नीम जी आपे कदी कदी गावां नी। अरे। भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना। और पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। भाई किणी वास्ते फूल बण सको तो भली बात है। अरे। जे किणी वास्ते फूल नी बण सको, अरे। तो उणे वास्ते कांटा कदी नी पसारणा। बिल्कुल सही। वही एक धर्म रो काम है। अरे। और बन ना सको भगवान, अरे। तो कम से कम इंसान तो बनो। बनो। अब सेठ जी मिनख तो बण्या। अरे सा। भगवान तो नी बण्या। मिनख बण्या। दातार तो नी बण्या, पण मिनख बण्या। अब मिनख रो है जको बुरो करणो छोड़ दियो। अरे। अब 3-4 साल रे बाद रे मों एक समय री बात है। अरे। सेठों रे मन रे मों भाव जागृत होयो भक्ति रो। अरे। आस्था जागृत हुई परमात्मा रे प्रति। अरे। लोगों रे प्रति लोकप्रियता बढ़ी। अरे। और लोग एकदम चेंज हो गया, कहवण हो गया, सेठ धनपत लाल भला मिनख है। अरे। एन एक दिन री बात है, सेठ धनपत लाल नगर रे मों आपरे जको घरे आवता। अरे। एन नाडी री पाळले माथे एक महात्मा बैठा। अरे। एक महात्मा बैठा, भंगवा वस्त्र धारण करोड़ा हा, एन मोटो तिलक लगायोड़ो हो। अरे। हाथ रे मों माळा लियोड़ी ही, कने तूंबी पड़ी ही। अरे। छुटियो एक साइड में राखियोड़ो हो। पागोटी मारोड़ी पद्मासन रे मों बैठा। अरे। एन राम, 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 राम नाम रो रणुकार पड़े। रणुकार पड़तो। एन सेठ जी उठे जान हाथ जोड़िया, प्रणाम किया। एन सेठ जी आप जो देख दर्शन करन घर गया। अरे। एन वे महात्मा उठे माळा फेरे। एक दिन गांव री पणियारी दूजो दिन पाणी लेवण की घरे आन आप आपरे पतियों ने बात बताई। और कई लोग उठे गया। अरे। महात्मा ने प्रणाम किया, महात्मा रे कने घड़ी दो घड़ी बातों करी। अरे। एन लोगों ने लागो वाकई में अपणे गांव रे मों तो कोई भगवान आया है। अरे। एन एड़ा महात्मा कदे कदे आवे, एन किणी घरूं फल फ्रूट लेन जावे, कोई दूध री खीर बणा लेन जावे। अरे। कोई पुड़ियों मालूपा बणा लेन जावे, महात्मा ने भोजन करावे। अरे। अब महात्मा भोजन करे, महात्मा घंटों तक सत्संग करे, लोग गांव रा सत्संग हुणे। अरे। महात्मा री इतनी लोकप्रियता उण गांव में बढ़ी, महात्मा रे प्रति लोगों रो इतो व्यवहार बढ़िया होयो, इतनी महात्मा रे प्रति लोगों री आस्था बढ़ी, लोग है जको भगवान करन महात्मा ने मानवा ढूका। मानवा ढूका, पूजवा ढूका। अरे। अब यूं करते करते नीम जी 6 महीना बीत गया। अरे। सेठ धनपत लाल री पत्नी सुशीला। अरे। एक दिन पाड़ोइयों रे लुगाइयों कनूं आ बात हुणी के आपणे नगरी रे मों एक बहुत बड़ा महात्मा आया है। अरे। एन सेठोणी जी, थे कदी महात्मा रा दर्शन किया? अरे। सेठोणी कह्यो, ना बाई, मैं घरूं बारे को निकली, मैं महात्मा रा दर्शन कदी किया? अरे। तो सेठोणी जी, मैं तो गांव रो हेंगो ही दर्शन किया, मैं उठे जाऊं, सत्संग हुणो, के बढ़िया बढ़िया उपदेश दे महात्मा। अरे। भगवान रे नाम री बात बतावे। अरे। एन थे कदी गया ही नी, नी गया तो पछो जमारो एड़े। एड़े। अरे। सेठोणी कहे तो आज मूं ई थोरे भेळी हालो। अरे। अब आ सेठोणी अड़ोस पड़ोस री लुगाइयों सत्संग हुणने जावती, वारे हाथे हाथे वा ई सेठोणी सत्संग हुणने वास्ते जावती। गई। अरे। उठे जान प्रणाम किया, बैठा। महात्मा सेठोणी ने देखी और सेठोणी ने कई अच्छी अच्छी बातों बताई। अरे। सेठोणी रे वे बातों हिये लागी। अरे। बातों हिये लागी, सेठोणी घरे जान आपरे सेठ ने, पतिदेव ने बात करी, सेठ धनपतलाल ने बात बताई। अरे। अपणी नगरी रे मां सेठ जी महात्मा आया है। अरे। एन थे महात्मा रा दर्शन करिया? अरे। थे महात्मा कने गया? अरे। नी गयो महात्मा कने। तो हेंग गांव रा मिनख जावे तो थे ही पण जाओ कन। अरे। जाओ, जिंदगी रे मों हाथे की नी हाले। अरे सा। मिनख हूँ हंसियो, बोलियो, अच्छो व्यवहार राखोड़ो, मिनख रो कनी मदद कियोड़ी वा ई हाथे हाले। अरे। हमेशा मिनख री दुआ अच्छी लेणी चाहिए। अरे। मिनख री कनी राड़ नी लेणी कदे। अरे। नीम जी, अरे। देखो आ धन है, संपत्ति है, आ अठे ही पड़ी रे। अर आ कोई हाथे नी हालणी। सही है। पण मिनख रो काम तो मिनख ही काढ़े और मिनख हूँ कदी वैरपणो नी बांधणो। अरे। आप जाणो जाओ, 20 कोस जाओ, 25 कोस जाओ, 50 कोस जाओ, मिनख हूँ तो कदे ही काम पड़ सके। अरे। कुएं ने कुओ नी मिले, पण मिनख रे तो काम मिनख को ही पड़े। मिनख को ही पड़े। एन वोरो काम मिनख ही काढ़े। अरे। सेठ जी जान पगे पड़्या, सेठ जी ने अच्छी अच्छी बातों बताई। अरे। और सेठ जी ने बातों बताई, कई लोगों कह्यो कि म्हारे नगर सेठ के जका ए ज है धनपतलाल जी। अरे। अच्छा, नगर सेठ, धनवान सेठ? के हाँ सा। तो सेठ जी, धन संपत्ति एक अलग बात वे, और संसार रे मों धन संपत्ति भी होणी जरूरी है। अरे। पण आप जाणो, भोजन करो जणो पेट भरीजे। अरे। और भजन नी करो जेड़े एक पेट खाली है। अरे। बीजोड़ो पेट भरणो होयो तो भगवान री भक्ति करणी पड़ी। अरे। भगवान रो भजन करनो पड़ी, लोगों री मदद करणी पड़ी, सत्संग करनी पड़ी। अरे। और वो चीज वे काम करने हूँ बीजोड़ो पेट भरीजे। अरे। तो कीकर बीजोड़ो पेट कदी भरियो? अरे। वा भूख कदी भगाने रो प्रयास कियो? अरे सा। सेठ जी कहे नी कियो। अरे। तो आ धन संपत्ति कांई काम आई? अरे थे इतनी धन संपत्ति कमाई है, थे उण धन संपत्ति रे मों 10% ही हाथों खर्च नी कर सको। अरे। तो आ धन संपत्ति कांई काम आई? अरे। कह्यो महाराज, मैं आपरे शरणों में राख दूं और मने रस्तो बताओ, कांई करनो चाहिए। अरे। कहूँ महात्मा में एक बार फोड़ा पड़्योड़ा। अरे। कोई एक बैरूपियो आयो जको उण पग छुड़ा दिया महात्मा सेठ जी रा। अरे। एन आज सेठ जी बा बात पूरी बताई। अरे। और कह्यो, मने कोई एड़ो मार्ग बताओ, मैं कहूँ पुनार्थ रो काम करूं। अरे। कह्यो, पुनार्थ रा काम घणा ही है, गांव रे में कोई गौशालो खोलो, गायों री सेवा करो। अरे। गांव रे में कोई पाठशाला बनावो, एन नन्हे मुन्ने बच्चों ने शिक्षा देवो, वने जको शिक्षित करो। अरे। और गांव रे में कोई गरीब री सेवा करो। अरे। अभ्यागत री सेवा करो। अरे। एन जरूरतमंद री सेवा करो, आ ई तो मोटो धर्म और पुण्य है। अरे। आ बात करी और पाठशाला खोलणी वे तो किकर करूं, किकर कहूं, गांव बारे खोल दो, गांव रा टाबर पढ़ने आई, एन बे गांव रा लोग थाने दुआ दे। अरे। और दुआ दे थारो भलो वे जाई। अरे। आ भी बहुत बड़ी कमाई है दुआ री। अरे। अब कई रुपया महात्मा रे शरणों में सेठ धनपतलाल राख दिया और कई रुपया लगान बहुत बड़ो है जको एक पाठशाला बनाई। अरे। स्कूल बनाई, विद्यालय बनायो। अरे। विद्यालय तो सेठ जी बना दियो, पण उणने मों लड़का कोई पढ़ने वास्ते नी आवे। अरे। टाबर नीम जी पढ़ने नी आवे, जणो एक दिन उण सेठ है जको महात्मा ने बात करी, कह्यो महात्मा, मैं विद्यालय तो बना दियो। अरे। पण कोई टाबर पढ़ने आवे कोनी तो मैं कांई करूं, मने बताओ। अरे। कह्यो आई। मैं उण विद्यालय में टाबरां ने भेज देऊं। अरे। कीकर भेजो, देखो तो खरी। अब एक दिन सत्संग ही, सत्संग रे में महात्मा कह्यो, देखो भाई, अपणे नगर सेठ है, सेठ धनपत लाल। अरे। और एक विद्यालय बणायो है। अरे। और सेठ जी कहे, विद्यालय में कोई मिनख, कोई टाबर पढ़ने आवे कोनी, मिनख ने भेजे ही कोनी। अरे। देखो, म्हारा दर्शन करणा वे, अन म्हारे कने सत्संग करणी वे। अरे। किण महात्मा कह्यो। अरे। तो थोरे टाबरों ने इण विद्यालय में पढ़ने भेजणा पड़ी। अरे। और जे विद्यालय में पढ़ने नी भेजो थोरे टाबरों ने, तो काले हूँ म्हारे कने आवणो थोरे काम है को नी। थे थोरे मते और मैं म्हारे मते। अरे। गांव रे मिनखे देखियो भाई, पूगोड़ा पुरुष है, पूगोड़ा संत महात्मा है। और कहणो आपे करो परो। करो परो, टाबरों ने विद्यालय पढ़ने भेजो। विद्यालय में तो टाबरों रो भलो हो जाई। अरे। जिंदगी बण जाई, जिंदगी। अरे सा। एन अबे जको आप आपरे टाबरों ने हैंग में विद्यालय में भेजणा शुरू कर दिया। अरे। अबे जको टाबर उठे पढ़ाई करण ढूका, पढ़तो, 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 पढ़तो 4-6 महीना होया, गांव रा लोग शिक्षित होण ढूका। अरे। एन एक दिन सेठोणी आपरे सेठ जी ने बात करी, सेठो, अठे महात्मा बैठा अण जगह के तो कूड़ो कचरो पड़्यो है। अरे। एन बरसात रे दिनों में बाळा पड़ जावे, एन ओ सरोवर एन कई लोग आवे जणो पाणी गंदो वे। यूं करो, महात्मा ने अपणे घरे ले जाओ। अरे। बहुत बढ़िया महात्मा है। सेठ जी ने बात करी, सेठ जी कहे, सेठानी जी, महात्मा ने बात करो। एन महात्मा हाली तो अब ले जाओ घरे। अरे। जान सेठ जी हाथ जोड़्या के ओ महात्मा, थे यूं करो, म्हारे घरे हाल जाओ। अरे। एन उठे मैं जको थोने होरी सेवा करो अन होरा जिमाओ। अरे। कहे, ओ भाई, जीमण री तो म्हारे कोई कमी कोनी, गांव रा हैंग घणो जिमावे। अरे। म्हारे तो गरीब रो घर रो भोजन ही तो ही है, थोरे घर रो भोजन ही तो ही है। अरे। एन हालणो है तो हाल जाऊं और कांई। अरे। पण घरे मैं को हालूं? अरे। मैं तो भाई के तो बो गांव रे गूंद रे सोवटे, एन के बो भाकरो रे मो। अरे। तो म्हारे घर आगे मैं थोरे वास्ते कुटिया बणा दूं। अरे। चौकी बणा दूं। सेठ जी एक महात्मा रे माळा फेरणे वास्ते एक चौकी बणाई। अरे। एन पाड़े कुटिया बणा दी। शाम रा बरसात रो मौसम वे तो कुटिया रे में हू जावे। अरे। ए दिन रा चौकी माथे बैठा महात्मा माळा फेरे। फेरे। आगे हैंगों री बैठण री व्यवस्था, सत्संग हुणावे महात्मा। अरे। अब यूं करते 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 गांव रा हैंग लोग उठे आवता, सेठ जी के अण धन संपत्ति ने आप कांई करो? अरे। महात्मा रे शरणों में डार दो। एन महात्मा कई उठे काम लगा दो, अपणे तो भगवान री फेरणी माळा। माळा। अरे। एन एक दिन वो पोटको बीजो बांध हीरा पन्ना माणक मोती लालो, घर रे मो नाना प्रकार रा जेवारात आभूषण हा। अरे। पे नीम जी लान हैंग महात्मा रे शरण रे मों सेठ जी धर दिया। धर दिया। एक देखो, के है नी, महात्मा के भाई एक कोई बात है कि भाई 10-20 रा, लाख रा त्यागी नी हो, 10-20 रा त्यागी जकी बात वेगी। हाँ। शाम रा वो धन संपत्ति राखन गया, सुबह महात्मा उठे है ही नी। अरे। सेठ जी आया, कुटिया पड़े काग, लक्ष्मण सूनी झूंपड़ी। झूंपड़ी। रावळिया रमता रिया, आसण रही भभूत। भभूत। पाळ सड़ंता देखिया, राजा पिंड रा पूत। पूत। उठे तो वो धूणो हो। अरे। कुटिया ही, वो आसण हो, एक महात्मा री सादर पड़ी। अरे। बीजो उठे कीं नी हो। अरे सा। एन अठी अठी सेठ जी देखे एन महात्मा हिदुर गया। अरे। तो आधे घंटे हूँ पासा आई रा, कठी काम गया होई। अरे। घंटो होयो, 2 घंटा होया, गांव रा मिनख आया, आया उठे भीड़ पड़ण ढूकी। अरे। पण महात्मा तो उठे हा को नी। एन सेठ जी बात बताई गांव रे मिनखों ने, कह्यो, मैं तो घर री धन संपत्ति ही जकी हैंग पगार में मेल दी। अरे। एन महात्मा हैंग संपत्ति ले गया। अरे। सेठ मोळा पड़्या, आपे तो आंबो कर कर मोटो कीनो, ए निकळ क्यों आयो? आख। आख। आंबो कर कर सेवियो, निकळ गयो आख। अरे। देखो तो खरी, के तो केड़ो जिंदगी में बहुत बड़ो धोखो होयो। अरे। एन सेठोणी ने कह्यो, ओ हैंग थारे कारणे होयो। अरे। थे मुआ, थे मां धके आगीवान नी होया तो मैं अण खाडे में कदी पड़तो नी। पड़तो कोनी। इयो बात करे सेठ जी रे तो हार्ट अटैक आवण ढूको। अरे। बीपी हाई होण ढूकी। अरे। जेड़े बे होमे कोई 50-100 मिनख ऊबा, उणे में एक किशन बैरूपियो खड़ो। अरे। सेठ जी होमे जोन कह्यो, थने मैं एक दिन गांव बारे को काढ़ियो न भाई। अरे। एन थू मारे गांव रे में पासो क्यों आयो? अरे। और नीम जी उण बैरूपिये हाथ जोड़न कहे, सेठ जी, मारो इनाम बाकी है, मैं इनाम लेवण वास्ते आयो। अरे। कियो इनाम? बहुत समय पहला एक बार खेल बतायो, वो इनाम अन आज रो इनाम। अरे। आज रो कियो? आज रो कियो? संत वण मैं ही तो आयो। अरे। साधु भळे बीजो कुण हो? अरे। वो मैं ही जो हो। अरे। एन सेठ जी रे तो पगों ने सूं जमी खिसकी। सेठ जी अब उण दिन तो चार पांच एक डावे पग रा जूत वाया। अरे। आज हाथ जोड़न खड़ा, क्योंकि थोड़ी देर पहला संतों रे सरणों रे मों करोड़ों री माया मिली। अरे। कतरो ईमानदार। कह्यो रे थारे कने धन संपत्ति म्हारी वा कठे? अरे। और वा थूं लेन गयो कोनी, म्हारे कनूं इनाम मांगे। अरे। तो वा क्यों लेन जाऊं, म्हारे तो इनाम सहीजे, तो बा मेली कठे? थोरे घर रे लारे, थोरे घर रो खूणो है मकान रो। अरे। उण मकान रे खूणे रे मों लारे भारूड़ पड़ी, लेन आओ रा। अरे। सेठ जी रे 10-20 नौकर हा जको दौड़न गया, धन संपत्ति री बा पोटकी हैंग लेन आया है जो सेठ जी रे पगों रे मों मेली। अरे। सेठ जी मन में विचार देखे रे, ओ कितो मूर्ख आदमी है। अरे। हैं? मैं पूरी धन संपत्ति इणे पगों रे मों मेल दी, तो यो के मने इनाम दो। धन संपत्ति लेन जाणो सहीजे, थूं थारे जेड़ो मूर्ख कोई है ही नहीं। अरे। जणो उण बैरूपिये सेठ जी ने कहूं के सेठ जी, धन संपत्ति मैं लेगो वेतो नी, तो मिनखों में एक भ्रम पैदा हो जातो। अरे। वो भ्रम कहूं होतो कि आजकल संतों रे मों कोई सत्ता है ही नहीं। अरे। साधुओं रे प्रति आस्था विश्वास कम हो जातो। अरे। इण वास्ते मैं ओ थोरो धन लेन जावणे रो उचित नहीं समझियो। अरे। मने सहीजे खाली म्हारो इनाम। अरे सा। इनाम दे दो, पसे मैं अठूं रवाना हो जाऊं। अरे। गांव रे मिनखे देखियो रो शक्कर कहीं समझ में नहीं आयो। अरे। और वण किशन रे आगे हाथ जोड़न कह्यो, मने बात हावळ हमजाओ, गांव रे मिनखों कह्यो। अरे। पहला म्हारो इनाम दिराओ सेठ कनूं और पसे मैं बात हमजाऊं। अरे। सेठ जी इनाम देवणा री वा पोटकी खोली, जेड़े उणे में नकली दाढ़ी न मूछ न भंगवा वस्त्र बे हैंग बारे मेलिया। अरे। ओ हो हो, ए तो हैंग इण बैरूपिये रा है। अरे। और इण वस्त्रों रे जरिए तो इण ठगणे रो प्रयास कियो। अरे। पण सेठ जी रे मन में ठगणे रो, पण उणने ठगाई रो मन में हो कोनी बैरूपिये रे। अरे। ठगियो हो तो वो धन संपत्ति लेन जातो परो। अरे। के इनाम कितो दूं, बस थोरे मन इच्छा के राजी होन दो जको इनाम ले लो। अरे। सेठ जी 1 टको हाथ में देन कह्यो, ओ पहला रो इनाम है। अरे। 1 टको बीजी बार देन कह्यो, ओ हमें रो इनाम है। अरे। अब बताओ, आ धन संपत्ति थे लेन क्यों नहीं गया? अरे। के वस्त्र द्वारा। गांव रे हैंग मिनखों ने कहे, ए वस्त्र म्हारा ही है। और सेठ जी गांव रे मों लोगों रे हाथे अनीति करता। अरे। सेठ जी ने नीति रे मार्ग लावणा रू ओ काम मैं करियो। अरे। रही बात साधु बण मैं धन लेगो क्यों नहीं? अगर साधु बण धन लेन जावतो तो थोरे जको साधु रे प्रति थोरी आस्था कम हो जाती। अरे। थे साधु देखता ही होठ लेन लारे पड़ता। अरे। इण वास्ते मैं साधु बण धन संपत्ति लूंठी कोनी और मैं चोरी करी कोनी। अरे। और सेठ जी ने मैं एक एड़े मार्ग लाया और हमें कई तो संपत्ति सेठ जी री मैं धर्म रे काम रे मों लगा दी। अरे। पाठशाला बणा दी, गौशाला रे मों लगा दी। अब आ धन संपत्ति है, सेठ जी आपरे गांव रे गरीबों री है जको सेवा करे, मदद करे, और जो मदद करी तो भगवान उणी जरूर मदद करी। अरे सा। पर मैं आपरे गांव रे हैंग ने साक्षी मान और मैं गांव ने हैंगों ने साक्षी करने एक बात कहूं। अरे। इतना दिन तो मैं बैरूपियो बणन खेल बतावतो और म्हारी कला दिखान मैं म्हारो मनोरंजन थोरो करतो और म्हारे जको पेट भराई हो जाती। अरे। पण अब मने भगवान रे प्रति साधु बनने रे बाद में इतो विश्वास रह गयो है। अरे। अब मैं बैरूपिया वालो काम कदे ही नहीं करूं। अरे। और ये वस्त्र मने पासा दो और मैं वस्त्र धारण कर एन भगवान री माला फेरूं और मैं जाऊं भाकरों में। अरे। माला फेरने वास्ते। अरे। और बैरूपिये साधु रो भेष बणावणो, बैरूपिये रो मन चेंज वे गयो और उणे हृदय रे मों भगवान रे प्रति प्रेम जागृत वे गयो। अरे। और बे भंगवा वस्त्र धारण कर एन बैरूपियो भगत बण एन अबे जको सच्चा साधु बण भगवान री माला रे मों लीन हो गया और भगवान री माला फेरने वास्ते रवाना हो गया। अरे। और सेठ जी एक इण प्रकार हूं आपरे मार्ग आया, जो आज थोड़ा दिन पहला सेठ जी गांव रे मों नगरी रे लोगों रे हाथे बहुत बड़ो अन्याय करता। अरे। और वे आपरे न्याय रे मार्ग माथे आया रा। अरे। राजा रो काम वो बैरूपिये सफल कर दियो, पण हाथे हाथे बैरूपिये री आपरी जिंदगी भी सफल हो गई। अरे। और सेठ भी आपरे जो अच्छी तरह हूं नगरी रे मों, गांव रे मों लोगों री मदद करे और राजा भी अच्छी तरह हूं राजपाट चलावे। और उण बैरूपिये दिन रोज वो भटकतो, दर दर री ठोकरों खावतो, अने उणने भगवान रो मार्ग मिलियो और भगवान री भक्ति उण शुरू कर दी। अरे। और खाया पिया राज किया। जय हो। तो नीम जी, बात कहने रो भाव ओ हो। अरे सा। कि वो बैरूपियो आपरी जिद रे माथे अड़ियो रियो। अरे। सेठ आपरी जिद माथे अड़िया रिया। अरे। लेकिन बैरूपियो आपरी जगह माथे सही हो और सेठों ने भटक्योड़े ने मार्ग लाया। लाया। तो हमेशा इण संसार रे में दूसरे री मदद करनी चाहिए और दूसरों री मदद करो तो भगवान अपनी मदद करी। जरूर करी। अरे। तो दोस्तों, आपने बात अच्छी लागी वे वीडियो आपने पसंद आए तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, इण बात ने आप आपरे दोस्तों तक भेज दीजो, वे भी इण बात ने सुणे और इण बात ने सुण और भाई सैणों ने सुणावे और इण बात रो आनंद लेवे। अरे। तो मिलांला पाछा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे, न्यू व्लॉग रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।